साथियों, जय हिंद, राम राम, सत श्री अकाल, आदाब। छोटे बेटे बेटियां ने प्यार और आशीर्वाद। सदा खुश रहो, मन लगा के पढ़ाई करया करो, परमात्मा तमने कामयाबी देगा। तो साथियों, जैसे आप भी देखण लाग रहे हो, कई दिन हो लिए सर्दी ज्यादा हो रही है और भाई मेरे गोड्यां में भी दर्द ज्यादा बढ़ रहा है, क्योंकि आज या पिछवा हवा चाली, कई दिन या पिरवा हवा चाल गई, ठंड भी ज्यादा होगी, तो दर्द भी ज्यादा रहा था। आज फिर मैं आपने एक ऐसी बात बताऊंगा, एक इसी बेशरम बेहूदी नौगरी बाहण की, जिस बाहण के लिए भाई ने भाई का, माँ का, बाप का, सबका प्यार दिया, उसकी परवरिश में, उसका लालन पालन में, और उस बाहण की वजह ते वो भाई सलाखों के पीछे चल्या गया। ऐसी बाहण भी है। और भाई, म्हारा देश में, समाज में जो भाई का बदला अपनी जान दे दे हैं, इसी बाहण भी है। लेकिन ये जो निकम्मी हैं, इनकी संख्या थोड़ी है। साथियों, एक छोरा फतेहाबाद जिला का, और वो नौकरी करे था फैक्ट्री में, गुड़गांव का मानेसर में। तो उसका बाप मर रहा था, घरां माँ बेटी थे। वो हफ्ता में आया करता, उन्हें खर्चा पाणी दे जांदा, वा बाहण पढ़्या करती, उनकी वो ठीक परवरिश कर रहा था। और वो अपना मन लगा कर ने न्यू सोच रहा था, अक भाई ये बाहण ब्याहण की हो रही, इसके किते पीले हाथ कर द्यां, तो और टाइम भी ज्यादा करया करता वो। भाई, परमात्मा के करणे फोन चल्या गया घर ते, अक भाई तेरी माँ ज्यादा बीमार हो रही है। तो वो भाई गाम में आ गया। उसने आके देख्या, कहा, भाई माँ तो ज्यादा ही बीमार है। वो गाम आले डॉक्टरां ने दिखा रहे थे, नहीं फर्क लग गया, वो बेचारा शहर में ले गया। लेकिन जिसकी आ जाया करे है, उसने कोई नहीं टाल सकता, क्योंकि परमात्मा का बुलावा ने कोई नहीं रोक सकता। 2 दिन उड़े राखी बेचारे ने दाखिल, खर्चा भी करया, कोनी आराम होया, आखिर में वो राम ने प्यारी होगी। ल्या के घरां उसका दाह संस्कार कर दिया। भाई, वो हमारा जो समाज में 5 दिन का, 7 दिन का, 10 दिन का करया करे हैं, खरड़ बिछाया, अपनी भाई वो सारी रीति रिवाज सोण सामण उसने करे। फिर उसने सोची, अक भाई इस बाहण ने एकली नाड़ किसके सहारे छोड़ेगा, जवान बाहण, जमाना माड़ा। वो उस बाहण ने अपनी साथ वहीं ले आया मानेसर। वा बाहण बोली, बोल्या भाई, इब मैं आड़े सारा दिन ठाली रहूंगी, को मेरा भी काम देख ले, तेरी फैक्ट्री में हो तो। दोनों भाई, बाहण भाई और ज्यादा कमाई करांगे। वो नाट्या भी, नहीं बेबे, मैं अपना एकला कर ल्यूंगा। वा बोली, ना भाई, बोल्या, न्यू के मेरा टेम कटे है। आखिर में उसका कहे सुणे तो कई साल का नौकरी करे था उड़े, उसने पूछ ली, वो पैकिंग पैकिंग में काम बताओ था, उसमें उस ताई भी नौकरी दिवा दी। दोनों बाहण भाई इकट्ठे जाण लाग गए, अपना कमरा ले रहे थे। उड़े एक छोरा और भाई, ये कित्ते भी जा लो, यारी दोस्ती तो सबकी होवे है, चाहे कोई सरकारी नौकरी करे, चाहे प्राइवेट करे है भाई, कोई अपने उसे धंधे करे है, अड़ोसी पड़ोसी की साथ, स्टाफ वाला के साथ सबकी यारी दोस्ती हुआ करे। उसका एक छोरा दोस्त था, उसका कमरा पे भी आणा जाणा था पहले से, वो फिर भी आणा जाणा उसका जारी रह्या। लेकिन जिस बात का डर होया करे है, वा बात होगी। उस छोरी की अर उस छोरे की मुलाकात होगी और उनने शादी की स्कीम कर ली। तो वो उसने उस आगे कही, अक मेरे भाई ने पूछ ले। वो बोल्या, मैं क्यूकर पूछूं, तू पूछ। अक मैं बाहण सूं, मन्ने शर्म आवे। बोल्या, ठीक सै, मैं पूछूंगा। लेकिन वो नशे भी करया करता और वो सट्टा भी लाया करता। उसने बेरा था छोरी का भाई ने। वो तो न्यू थी भाई, कमरा पै आवा जावा है, फैक्ट्री में नौकरी करा है, के जरूरत सै, पड़्या रहेगा, जो कुछ यो करे है, तन्ने के हो है। तो उसने एक दो दिन में मौका लाकर उस आगे, वो छोरा न्यू कहता, कैंटीन में बैठे थे, उसने जिक्र कर दिया, अक भाई, या तेरी बाहण शादी लायक हो रही है, मेरी साथ ब्याह करवा दे इसका। उस भाई का घणा छो उठ गया, न्यू बोल्या, रै कमीण, तेरी साथ मेरी बाहण का ब्याह, मेरी बाहण इतनी शरीफ, तू घटिया, सट्टा तू खेले, नशे तू करे, अर तेरी साथ मैं बाहण की शादी कर दूं अपनी की। उसने वो धमकाया। वो चुप रह गया। वो बाहण भाई फैक्ट्री में जाया करते, वा बाहण थोड़ी पहले आ जाया करती और ओवर टाइम पर रह जाया करता। अक बेबे, तू इतना खाणा खूणा बणा लिया, वा पूरी ड्यूटी करया करती। उसने भी पता था भाई ओवर टाइम पर होया है। उसने उसते पाछे ते मिलणा जारी राख्या। आखिर में उन्ने स्कीम कर ली, अक चाल आड़े तै भाज चालां हां, मैं और किते नौकरी कर ल्यूंगा, मैं यो काम जाणू हूँ, किसे भी फैक्ट्री में जाके नौकरी कर सकूँ। तो भाई ने कोई भेद नहीं। वो भाई ने एक दिन खुद कह दी, बेबे, मन्ने तेरी खातिर एक छोरा देख्या है, म्हारे दूसरी फैक्ट्री में लाग रह्या है, अर वो शरीफ घर का छोरा है, शरीफ बालक सै, अर वो आड़े नजदीक का गाम का है, रोजाना आया जाया करे, या लासी भी अपनी हो ही ल्याया करे। वा छोरी बोली, बोल्या, भाई ठीक सै, ज्यूकर करे। लेकिन उसने तो पहले तो तैयारी कर रखी, उस भाई बेचारे की बेइज्जती करण खातर, उसकी इज्जत तारण खातर, उसकी जिंदगी बर्बाद करण खातर। ये न्यू आले जो है ना, या उसका अंजाम नहीं सोच्या करते कि तम यो कुकर्म करो हो तो इसका अंजाम क्या होगा। वो एक दिन शाम नै वो आया, ओवर टाइम करके देख्या तो वा कोनी पाई उसकी बाहण, कमरे का ताला बंद। अड़ोसी पड़ोसी पूछे, बोल्या, भाई हमने तो ना बेरा, एक बै तो हमने आंदी देखी थी, फिर हमने न्यू मानी खाणा बणांदी होगी। हाँ, बोल्या, भाई वो छोरा तो आया था जो तेरे धोरै आया करे है, या को आया था का? और वो छोरा ने धमका दिया था जिस दिन उसने उसका ब्याह का जिक्र करया, अक खबरदार है, म्हारा कमरा पै पाछा आ गया है तो। तो उनने बताई अक वो छोरा आया था, उसका शक हो गया, अक जरूर वो कसाई बहका ले गया। अर बहकाणा बहकूणा तो के, वो भी स्याणी हो रही थी, वो छोरी की मर्जी थी, सै थी उसकी मैं। अगर छोरी ना चाहवै तो किसकी हिम्मत सै? किसे की हिम्मत कोन्या कोई किसे की छोरी नै भजा ले जा। छोरी का रोल इसमें ज्यादा हो है। आप बेशक कह दियो कि भाई महिला विरोधी है, मैं पहले भी बताऊं हूं, कुछ एक जबरदस्ती हो जा है, नाबालिगां के साथ भी जबरदस्ती हो जा है, उनकी हत्या भी करी जा है, लेकिन ये इस किस्म के ज्यादातर ये केस है ना, तो ये बाद में रेप लिखा दे हैं, पीसे धेल्या में बिगड़ जा है, उन्हें ब्याह करण में नाट जा है, लिव इन में तो भजा दे है। ये सारे के सारे उन कुकर्मां में छोरी की गलती ज्यादा हो है। अगर वो नहीं जाणा चाहो ना, तो कोई छोरे की हिम्मत कोनी। तो उस बेचारे ने होई मुश्किल भाई, अक बा गाम आले के कहेंगे, बाबू मर गया था, माँ मर गई थी, बाहण ने ले गया था, अक बा मैं अपनी नै उड़े ब्याह ठाऊंगा, न्यू करूंगा, न्यू करूंगा। गाम में बेरा पटेगा भाई, मुश्किल हो जाएगी, फिर जो गाम में बड़या नहीं जा, बेइज्जती करवा दी भाई छोरी ने तो। वो उसका लग गया था पता पूछण औरां पे, अक वो कौन सा गाम का था भाई। कईयां ने कही भाई नहीं बेरा, नहीं बेरा, एक ने बताई कि भाई फलाणा गाम का था। अच्छा, उसने बेचारे ने फैक्ट्री में छुट्टी ले ली, कोई बहाना कर दिया होगा, वो लाग गया उसने टोहण। आखिर में पता लाग गया, उसकी फोन की लोकेशन दिखाई एक और छोरे धोरे, क्योंकि फोन तो आपस में नंबर होए जा हैं। अर पहले उसका आणा जाणा था, उस धोरे भी था उसका फोन नंबर। किसे जाणकार है बालक पै लोकेशन दिखाई, पता लग गया कि हाँ, या तो उस गाम की लोकेशन दिखावै है अर उस गाम का बतावै है। छोरा का बेचारा का गुस्सा हो गया, नाम भी जाणे था। दिन में गया, पहले तो पता करना जरूरी था, अक भाई तू यो काम करण जा, कदे तू ए मारया जा। उड़े एक दो पे पूछी, एक न्यू न्यू भाई फलाणा नाम का छोरा कहाँ से है भाई, परली ओड़ नै घर है। अरे तो भाई कई दिन हो लिए ब्याह करवा कर बहू भी ल्या रहा है। हमने देखा था एक दिन शहर तै आया था, बूझी भी, बोल्या रै मन्ने ब्याह करवा लिया। बोले एक वो घर दिखा देगा मन्ने तू उसका, मन्ने जाणा है। बोल्या ठीक सै। तो उसके साथ चाल पड़या। वो चौक सा पै जा गए, न्यू बोले, वो स्यामी आला घर है भाई। बोला, भाई ठीक सै, मैं डिगर जाऊंगा, तू जा। वो छोरा उसने छोड़ के ना वापस आ गया, वो दूसरी साइड में लिकड़ गया। फिर आया, आकर ने देख्या, गर्मियां के दिन थे, दोपहरी का टाइम था, गर्मी में आदमी कम लिकड़या करे बाहर को, जरूरी काम आला बेशक, नहीं तो अपने घर के अंदर रहा करे। आ गया वो, आ गया तो उसने आके ने कुआड़ धकाए। इब उसका यो शक था ही नहीं कि तन्ने वो भी टोह लेगा। कुआड़ धकाए तो उसने उठ के नो गेट खोल्या। अरे तो भाई पहले तो उसका तो गुस्सा था, उस पर तो भाई भूत सवार हो रहा था कि भाई बाहण ने भजा के ले गया, जिंदा नहीं छोड़ूंगा। वो अपना चक्कू ले रहा था, कोई बैग सा ले रहा था, टांग रहा था, उसमें चक्कू ले रहा था। वो गेट खोलदे ए साथ उसने देख्या, आमी सामी आंख मिली। क्यों, कट्ठे नौकरी करया करते, कमरा पर भी आणा जाणा था सारी हाण का। वो बोल्या, रै न्यू भी करया करे हैं, मेरी बाहण ने भजा ल्याया। बोल्या, मैं कोनी भजा के ल्याया भाई, अपनी मर्जी तै आ री है, पूछ ले। वो न्यू बैठी थी, लाग्या पूछण, ए छोरी, मैं तन्ने नाट्या था रे? एक दूसरी जगह मन्ने छोरा देख रख्या। छोरी बोलै ए कोनी। उसने तो बस के था, ठाडा पड़ा था उसते, और नशे भी करया करता, वो भी कमजोर था, वो तो चक्कुआं तो लाग गया, वो खत्म कर दिया कत्ती। अर वा छोरी डरदी लिकड़ के ने गई भाज, अक तन्ने भी मारेगा। वा और किसे का घर में जा बड़ी, वो मारे पाछै वो किलबिलाट माच्या। पड़ोसियां ने देख्या, माणस मार दिया, माणस मार दिया, फोन कर दिया। पुलिस आ गई, पुलिस ने पकड़ लिया, वो पकड़ लेगी पुलिस। भाजण की सोचे तो भाजण का भी मौका नहीं मिल्या, क्योंकि शहर में तो आदमी भाज जा रहा, गाम में नहीं भाजण दिया करते। लाठी के चाहे बंदूक और चाहे पिस्तौल ले रहा हो, गाम में दूसरा हिसाब का माहौल होया करे। कोए छात पर तै ईंट पत्थर मार देगा, कोए लाठी मार देगा, कोए किमे कर देगा। पकड़ लेगी तो वो उसने लाश ने ले गए, डॉक्टरी हुई, पोस्टमार्टम हो गया। वो हवालात में पोस्टमार्टम रिपोर्ट आए पाछे जज के पेश करया, मुकदमा बना दिया। हत्या का, कत्ल का मुकदमा बनना था ही। तो साथियों, इब उसका केस चाल रहा है और शायद उसकी सजा भी हो जाए। मौका का गवाह कौन है? वो उसकी बाहण है, क्योंकि वो उस टाइम उड़े थी जिस टाइम यो कांड होया। इब उस बाहण पे सारी बात सै, उसने पे ये जो इसे बताई सारी की सारी अपनी कहानी पकड़ने के बाद में, जब वो पुलिस रिमांड होया तो यह सारी कहानी उसने बताई थी अपनी। और इब वो न्यू कह बोल्या, वो मेरी बाहण तै मन्ने के लेना देना है, वा मेरे लेखे तो मर ली, वा भाज ली थी तो। और भाई वो उस्से का कमरा में रह है, वो थानेदार ने बताई, और वह शायद भाई गवाही भी दे दे, क्योंकि उसके बयान लिए गए, उन्होंने बताई भी है, अक हाँ मेरे सामने मेरा भाई ने मारया है। तो देखो साथियों, जिस भाई ने बाप का प्यार दिया, माँ का प्यार दिया, भाई का प्यार दिया, और आज वा बाहण उस भाई ने फांसी पर चढ़वाने की सोच रही है। जब आदमी गिरे है तो कितना गिर जाए। तो मेरा मतलब यो था बताने का, लाडलियो, ना तो किसी की छोरी ना भजा के ले जाया करो, क्योंकि ये कितने कांड होने लाग रहे हैं। महीने में कई केस तो म्हारा हरियाणा में हो ले हैं। अक भाई छोरी का भाई ने मार दिया, भाई उसका छोरे का भजानिए का बाबू मार दिया, भाई वा चुकी तो वा छोरी मार दी, छोरा भी मार दिया, कितने कांड होने लाग रहे हैं। और फिर भी तम नहीं मान रहे। ना किसी की पराई जाई ने भजा के ले जाया करो। ये बावली हो हैं, इनने नहीं बेरा होंदा इसका के अंजाम होया करे है। ये जरूर भाज लेंगी, लेकिन तुम अपना अंजाम तो सोच ल्यो, अक थारी साथ के होगा। जब थारी बाहण ने कोए भजा के ले जाए, थारे के बाकी रहेगी? तो जिसने तुम भजाओ, वा भी किसी की बाहण है, वा भी किसी की बेटी है, वा भी किसी घर की इज्जत सै। अरे इसी बाहण भाई, साथियों बताइयो भाई, होनी चाहिए कि नहीं होनी चाहिए? और उस बाहण का जो या गवाही देगी, तो परमात्मा उसने नतीजा देगा कि नहीं देगा? क्योंकि उसका तो इब और कोई हमाती रहा है नहीं, उस परमात्मा ही पर बात सै, वो उसका केस ने के क्यूकर चलावे, भाई जज का उसमें दिमाग में के आओगी, किसी सजा करेगा। री वा छोरी उम्र लिया, उसकी जिंदगी बर्बाद होवेगी। इब उसने न्यू है, कदे कोई ले जाएगा और कदे कोई ले जाएगा, एक किस्म का फुटबॉल बना देंगे उसके, कुछ दिन कोई रखेगा, कुछ दिन कोई रखेगा। तो मेरी लाडो बेटियो, इस किस्म के जो गलत काम करे हैं, आँख मीच के ने घर ते भाजे हैं, घरक्यां के ऊपर तो होकर भाजे हैं, उनकी जिंदगी फिर न्यू बीत्या करे, उनने कोई जीवन साथी नहीं मिल्या करते, उनने इस्तेमाल करने वाले मिल्या करे हैं। और कुछ दिन बाद में फिर उम्र ढलेगी तो उसका कोई साथी नहीं हुआ करता है। आखिर में उसने आत्महत्या करनी पड़्या करे, अपने कुकर्मां के बारे में पछताना पड़्या करे है। अक भाई ये कुकर्म मन्ने करे हैं तो मैं इनका सजा भुगतूं हूँ, दंड भुगतूं हूँ। इसलिए मेरी लाडो बेटियो, कदे भी किसी छोरे की बहकाई में आके और अपने माँ बापां ने और अपना भाई ने धोखा ना दियो, नहीं तो उसका अंजाम बहुत बुरा होया करे। तो साथियों, कर दियो शेयर, मिलांगे अगली वीडियो में। तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।